संगवारी हो, देख सकत हव, टूरा हा खोइल में भरत पूरा सब ला धीरे धीरे एक एक करके। अरे टूरा, का बतावंव संगवारी हो, भारी मिठावत, भारी बहुत ज्यादा। एक जगह बैठ बैठ के नहीं खा संगवारी हो, देख सकत हव टूरा बटर में नजर पड़ गे ओकर। त संगवारी हो, खेत वाला आए हे, झांक के चल दीस। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, हमन आ गेन बड़ दिन बाद तिवरा खाए ला। आप मन जानत हव, देख सकत हव, ये खेत हरे दीपचंद मन के, ये अउ मैं अउ एक झन अउ दीपचंद, तीन झन आए रहेन तिवरा भाजी खाए ला। अउ आज आए हन संगवारी हो तिवरा के ओकर फर खाए बर। देख सकत हव, फर गे हे लगत हे, त बड़ दिन बाद आवत हन। ये हरा संगवारी हो, देख सकत हव तिवरा फर गे हे ना रे, एकदम मस्त। अभी न अभी मिठाही हे अब्बड़। देख सकत हव संगवारी हो, कतना फर धरे हे, मस्त। त संगवारी हो, ये हरा तिवरा, तिवरा मोला त अच्छा लगथे, भारी तगड़ा। अउ आगे मेर खाके चल दी, कई झन जाने रे। अरे टूरा संगवारी हो, अपन काकर अगली जग गोठियावत हे। अउ मैं खा लेथंव अभी। बोल। तिवरा। तीर तीर के फरे हे। वो बीच धाक नहीं फरे ना, देखा अलग दिखात हे। नहीं? अतके फरे लगत मोला तो, हमर खाए बर। उसके फर गए। भारी मिठावत संगवारी हो। हाँ, बोल ना। तो गर्मी के दिन आ गे रे। देख सकत हे गाड़ी जात का गाड़ी। लेग जा जी सब तिवरा बल्ला। भर के ना गा। त संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में। त संगवारी हो, खेत वाला आए हे, झांक के चल दीस। कोनो होही के गारी देबो कहत रहिस हे, लेकिन गारी नहीं दीस। हमन ला देखिस हमर मुंह कान ला त, काबर कि हमन ला चिन्ह रहे ना गा। एक टूरा गारी दिही कहत रहे, हुन नहीं दीस। बैठ के चुप अपन हे, अगली जग गोठियावत हे। देख सकत हव, ये हरा गहूं, गहूं तगड़ा फर गे हे। हाँ, गहूं तको होरा खाबो, थोड़ा सा अउ बढ़ान देला ना रे। वो खाने बर आबो, चोराए बर कुछ नहीं होगा। रात के आबो। रात के दिन के अतके टाइम आ भैया। वो आ गे ना खेत वाला हे। खेत वाला आ गे ना खेत। चिन्ह रहिस ना नहीं लगा। मुंह देख के गारी देथे तको। एक जगह बैठ बैठ के नहीं खा संगवारी हो, देख सकत हव टूरा बटर में नजर पड़ गे ओकर, तो पूरा बटर ला टोरत हे। का बतावंव संगवारी हो, भारी मिठावत, भारी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। अउ जतना हे ततना भी पेट ला भर लेथन। ओकर बाद ना दू दी खोल, तीन तीन खोल भर के लेगबो, डिग्गी में डारबो गाड़ी के चुपचाप। खेत वाला अपने ओती चल दे हे। ना रे। अउ तीर तार के ज्यादा फरे जाने रे। ओती के नहीं फरे ज्यादा। देख सकत हव, ये हरे तिवरा, अउ देख सकत हव तुमन खुदे कतना पोक्खा हे। मीठ तको हे भारी। के बजे तोर काम हे? ना? 1-1:30 बजे। एमा फायदा हे कितना जात हे तेमा? है? हाँ। घूम हे, घूम हे। एमा ज्यादा हे। हमर 1-1:30 बजे खतम हो गया, वहाँ 5 के बजे लहिचक गए। खेत में हम बोले हैं। जतर कतर चगलई चलत संगवारी हो, जल्दी जल्दी जानो भाग गए तैसे। एक तार के चिरचिर चिरचिर बाजत गा, ज्यादा हाई वोल्टेज हे ना, तेकर सेती। भाई, आवाज होई, आवाज होई। नहीं आवाज होई, नहीं आवाज होई। संगवारी हो, देख सकत हव, टूरा हा खोइल में भरत पूरा सब ला धीरे धीरे एक एक करके। अरे टूरा, एक ठिल खान भाई, बेचारा बन के जबरदस्ती हल खात हत। जबकि पेड़ गायब हो गए दे, हवा गए पेड़, लेकिन पूरा फर गायब हो गए मेरे के। तो संगवारी हो, एक कान कैमरा ल बंद कर लेथंव, महू खोइल में भर लेथंव, ओकर बाद मिलबो, तब तक बने रहा। संगवारी हो, 20 मिनट हो गए मोर बिना खाए और बिना टोरा, बिना खाए मतलब मैं टोरत हंव। तो देख सकत हव, मोर एक ठे खोइल भर गे, पूरा अतका भर गे हे ना। तो संगवारी हो, 10 मिनट हो, मतलब दूहूँ खोल भर जाही, तब अउ 10 मिनट हो, तब दूहूँ खोल भर जाही। ओकर बाद संगवारी हो चुपचाप भागबो ए जगह ला। संगवारी हो, हमन ला आए आधा घंटा हो गया, आधा घंटा में हमन हे दू खोइले भर डरिस, अउ दू खोइल मैं भर डरे। देख सकत हा एकर दू खोइल, दूनो खोइल भर गए, मोर दूदी खोइल भर गए। त संगवारी हो, अब हमन जाथन घर, अउ त इस समय अच्छा जल्दी खेत वाला मन गारी दे दिही, ओकर से अच्छा है हमन निकल जाथन, कतेक टाइम हो गए, तुमन खेत में घुसे रहे हो जी कह दिही त गलत हो जाए। ओकर से अच्छा हमन निकल जाथन। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।